तुं'दी सरकार ते तुं'दे गै मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना, कमेंट्स बी जरूर करने। ते अ'ऊं आं पवन शर्मा ते तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज़। बरखा लग्गी दी ऐ, बरखा कन्नै जगह जगह पर पानी चढ़े दा ऐ। प्रॉब्लम लोकें गी आवा दी ऐ, केई जगहें पर रोडें दी बुरी हालत होई दी ऐ। अज्ज पंचायत नाथल जेह्ड़ी खौंड विधान सभा ऐ, इस ग्रां दा पूरा लिंक जेह्ड़ा टुट्टी गेआ लोकें कन्नै, क्योंकि रोड दे उप्पर इन्ना ज़्यादा मलबा आई गेआ, पेड़ डिग्गी पे, लोकें दा निकलना मुश्कल होई गेआ। एह् जेह्ड़ा मसला ऐ, एह् कोई 4 तों 5 किलोमीटर दा रोड हा, पूरा ट्रैक जेह्ड़ा सुआरा तों थैन कमादनी ते पंचायत नाथल, एह् सवेरे दा पूरा ब्लाक होए दा हा। एह् उत्थूं दे सानूं तरसेम लाल होरें सवेरे सानूं वीडियो भेजेआ हा और आखेआ कि पैह्लें रस्ता बंद ऐ, तुस मंत्री तक्कर एह् गल्ल पजाओ। ते इसलै मंत्री सतीश शर्मा होरें उत्थै रिक्वेस्ट दे उप्पर जेसीबी भेजी ओड़ी ऐ ते कम्म लग्गे दा। एह् वीडियो तुस दिक्खो, जिसलै सवेरे ब्लाक होए दा हा ते हून उत्थै जेसीबी लग्गी दी ऐ, रस्ता पूरा क्लीयर होआ दा ऐ। इंपैक्ट होंदा लोकें दा कम्म जेह्ड़ा ऐ। साढ़ी कोशिश होंदी थुआढ़ा कोई मुद्दा आवै ते अस कंसर्निंग बंदे तक्कर पजाचै और ओह्दा हल बी जल्दी होए। जि'यां ट्रांसफार्मर दा मुद्दा हा, तो बी असें मंत्री होरें गी आखेआ। अज्ज बी जेह्ड़ा उत्थै रोड पूरा ब्लाक हा, लोकें दी आवाजाही बंद होई गेदी ही। 3 तों 5 किलोमीटर दा रोड पूरा ब्लाक होइयै पेदा हा। लगभग 10 तों 15 ग्रां अग्गें पिच्छें पौंदे हे, जित्थै उत्थूं आवाजाही जेह्ड़ी बंद होई दी ही। लेकिन हून जेसीबी लग्गी दी ऐ, रोड पूरा क्लीयर होआ दा ऐ। अगले 1-2 घैंटे धोड़ी, जिसले धोड़ी अस रिकार्डिंग करा दे आं ते प्रोग्राम 5 बजे चलना ऐ, ते उसले धोड़ी जेह्ड़ा ऐ ओह् पूरा क्लीयर होई गेदा होना। Hello everyone. SR College of Competitions has been guiding civil services aspirants for the last 25 years with consistently strong result and a track record of successful candidates. If you're a graduate, our regular batches are designed to give you a focused start for IAS and JKAS examinations. अगर आप कॉलेज में हैं, हमारे foundation batch will help you build the right base from the beginning. Our course offers complete syllabus coverage, prelims plus mains, GS paper 1 to 4, essay and CSAT. We have experienced UPSC and JKAS faculties. We provide updated study material, regular tests, daily and weekly answer writing sessions, personalized feedback and mentoring by UPSC qualifiers. For free guidance session, you can call on the numbers given on your screen. ओह्दे बाद दूआ इक मुद्दा होर साढ़े कोल, एह् पैह्लें बी असें दस्सेआ बड़े बारी, डसकाल बख्ती कलोनी ऐ। इत्थै मैक्सिमम फौजी ने जेह्ड़े अग्गूं पिच्छूं मैरा मांदरा, चौकी चौरा, खौड़ विधान सभा दे जां अखनूर दे अग्गूं पिच्छूं दे बी लोक उत्थै कलोनी च रौंह्दे न। रोडें दी बड़ी बुरी हालत ऐ, बरखा लग्गी दी ऐ, इसलै पानी चढ़े दा ऐ, बच्चें दा स्कूल जाना बड़ा मुश्कल होआ दा। फोटो तुस दिक्खी सकदे ओ। ते अगर किश्ती बी होए ते तां बी ठीक ऐ उत्थै, नेईं ते लोक आखा दे इत्थै फसल गै लाई लैन्ने आं, लाब शाब लान्ने आं इसलै, क्योंकि जिन्ने स्हाबै दी गलियें च गंद पेदा ऐ, ना ते उत्थै डीडीसी सुरेश शर्मा हुंदा इलाका, ना ओह् थोह्ड़ी जेही, क्योंकि उं'दे इलाके दे लोक रौंह्दे न, उं'दा एरिया ते पौंदा मोहन लाल हुंदा, अखनूर आह्लें दा। लेकिन मंत्री सतीश होरें बी आखेआ कि इसी अस बजट च पोआ दे आं, कैपेक्स बजट च न्हाड़ा करागे, लेकिन होएआ अजें धोड़ी कक्ख निं। ते मंत्री साह्ब ते डीडीसी साह्ब ते एमएलए मोहन लाल होर अखनूर आह्ले त्रौनें अगर इनिशिएटिव लैन, सतीश शर्मा हुंदे कन्नै रलियै त्रै बंदे अगर इनिशिएटिव लैंदे न, ते इस केह्ड़ी कलोनी दे बिच रोड बनी सकदे न ते जेह्ड़े फौजी उत्थै रौंह्दे न, उं'दी बी परेशानी खत्म होई सकदी ऐ। एह् सानूं मुद्दा अज्ज फिर भेजे दा दर्शन लाल, सुरेश कुमार, रामदास, नेक राम, तरसेम सिंह ते मोहन लाल। एह् आखा दे न कि कोशिश करो कि इं'दे त्रौनें कन्नै रिक्वेस्ट करियै साढ़े इस इलाके दा कम्म थोह्ड़ा जल्दी होई जा। ओह्दे बाद च इक मुद्दा साढ़े कोल रोल ऐ, इक बड़ा अजकल इक वायरल होआ दा, लंबड़ें दी नूंह् बोलदी, है ना, ओह् इक लंबड़ें दी नूंह् आह्ला बड़ा चला दा ऐ। इक सानूं वीडियो अज्ज आए दा ऐ, एह् आए दा पंचायत कोटली टांडा, वार्ड नंबर 9, ब्लाक अखनूर ते म्हल्ला पंडत। प्राइमरी स्कूल दे बच्चे न, उ'नेंगी बी बड़ी ज़्यादा दिक्कत ऐ जाने आस्तै, रोड गै निं ऐ। ते हून उत्थै इक मैडम ने ओह् आखा दे कि खाल्ली लंबड़ें दी नूंह् निं बोलदी, हून सारियां गै नूंहां बोलन गेइयां कि जेह्ड़ी हालत रोडें दी ऐ ते कोई सुध लैने आह्ला निं ऐ। ते एमएलए मोहन लाल होर ने, तुस थोह्ड़ा जेहा इनिशिएटिव इद्धरा लैओ। एह् वीडियो सानूं भेजे दा भूषण लाल होरें, संदीप होरें, प्रणव शर्मा, ज्योति देवी, राधा शर्मा, नेहा शर्मा ते शिव शर्मा होरें कि इस इलाके दी बी कोई सुध लेई लैओ। बच्चें दा बी चलना मुश्कल होई गेदा ऐ ते लंबड़ें दी नूंह् बोलै निं ते फिर केह् करै? हून आखदे कि सारें दियां गै नूंहां बोलनियां, खाल्ली लंबड़ें दी निं बोलदी। रस्ते मैक्सिमम जगह पर जेह्ड़ी हालत खराब होई दी ऐ, तुस एह् वीडियो दिक्खेओ, एह्दे च बहुत बुरी ज़्यादा हालत ऐ ते ओह् मैडम होर आपूं गै सना दियां न कि किन्नी बुरी हालत ऐ। एह् दिक्खो जी साढ़ा रस्ता, आखदे लंबड़दारै दी नूंह् बोलदी, बोलन की निं? इत्थै बल्लें बल्लें सारें दियें नूंहें बोलन लगी पौना। एह् दिक्खो निक्के निक्के जागत बचैरे, इ'नें स्कूल जाना होंदा, कि'यां जान बचैरे? इ'नें बट्टें बिच इं'दे आखै टरोंदा ऐ कोई? एह् दिक्खो, वोट लैने बेल्लै आई जंदे सरपैंच पैंच जी, वोट देओ, इक बारी तुस असेंगी बनाओ ते फिर अस तुं'दा रोड बनागे। लेकिन सब वादे करदे, वादे करियै भुल्ली जंदे। एह् दिक्खो, एह् दिक्खो, एह् दिक्खो, किन्ना मुश्कल ऐ इ'नें बेचारे जागतें निक्के निक्के। एह् निक्की हारी पुली ऐ, इत्थै असेंगी इक पुली दी जरूरत ऐ, लेकिन इत्थै कोई निं बनांदा, कोई निं औंदा इत्थै दिक्खन। एह् निक्की हारी पुली बनदी ऐ इत्थै। एह् दिक्खो पानी, पानियै बिच्चें कि'यां जाना जागतें। एह् दिक्खो, एह् दिक्खो केह् हालत ऐ। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल होर आए दा ऐ, रजौरी दी तसील खवास ऐ, नारला टू मनियाली रोड ऐ। इस रोड दी हालत दिक्खो तुस कि गड्डी कि'यां आवा बंदा चला दा ते मोटरसाइकल बी चलना मुश्कल ऐ। एह् एमएलए बुद्धल पौंदे न जावेद चौधरी होर, नेशनल कांफ्रेंस दे जेह्ड़े जित्ते दे न, उं'दा इलाके दा पौंदा एह् ते 10,000 लोकें दी आबादी ऐ जेह्ड़ी इस रोड पर डिपैंड ऐ। लेकिन इस रोड दी कुसै ने सुध अजें धोड़ी निं लेई। ते जावेद इकबाल जी, अस तुसें लिंक एह्कड़ा भेजगे ते कोशिश करो कि इक तुस बी विजिट करी लैओ इद्धर, थुआढ़ा इलाका पौंदा। एह् प्रीतम शर्मा होर ने सानूं इ'नें भेजे दा रजौरी दा, तसील खवास ऐ ते रोड ऐ नारला टू मनियाली। रोड दी हालत तुस दिक्खो किन्नी बुरी होई दी ऐ। ओह्दे बाद साढ़े कोल आए दे न, इक फोटो ऐ ते इक वीडियो बी ऐ। एह् न बट्टल स्कूल खौड़ दे बिच पौंदा, बट्टल स्कूल ते बट्टल पंचायत घर। अज्ज सवेरे दी बरखा लग्गी दी, स्कूल बी डुब्बे दा पानी च, पंचायत घर बी डुब्बे दा। पूरा इलाका किन्ना कटोई गेदा एह्कड़ा एरिया जेह्ड़ा खौड़ विधान सभा दा, एह् इलाका अज्ज पूरे दिना दा सवेरे दा कटोए दा ऐ। लक्ख लक्ख पानी ऐ स्कूला च ते पंचायत घरें च, क्योंकि पानी दी निकासी आस्तै जेह्ड़ी उत्थै पुली बनाई दी ही, ओह् कम्म ही निं करदी केई सालें दी। ते पानी अग्गें जा दा निं ऐ, ओह् खड़ोई गेदा स्कूला च ते पंचायत घर दोए डुब्बे दे न। ते तसीलदार नरेंद्र जी ने ते कन्नै जेडईओ जेह्ड़े इत्थूं दे न, जे इस एरिये दे, खड़ाबल्ली दे, उ'नें हून आर्डर कड्ढेआ कि स्कूल जेह्ड़े न ओह् फिलहाल बंद रौह्नगे जब तक पानी उत्थूं नेईं निकली जंदा। ते एह् पोजीशन इसलै बरखा दे बिच बनी दी ऐ, जगह जगह लोकें दा बुरा हाल होआ दा ऐ। इक उस्सै कोल मुद्दा होर आए दा, एह् ऐ संदेश कुमार होर ने इ'नें भेजे दा ऐ कि आंगनबाड़ी वर्कर, आशा वर्कर, आया, स्कूल कुक जां जेह्ड़े स्कूलें गी जमीन दित्ती ऐ, लैंड डोनर्स जेह्ड़े न, इं'दे बारे च की सरकार कुछ नहीं करदी? बीजेपी दी सरकार होए जां एनसी दी होए जां पीडीपी दी रेही जां कांग्रेस दी रेही, जिन्नियां बी सरकारां रेहियां, एह् जेह्ड़े स्हेई गरीब लोक न, इं'दे बारे च अजें धोड़ी, जेह्दे च एसपीओ बी इन्वाल्व न, इं'दे मुद्दे जेह्ड़े न, सरकार हर बारी नज़रअंदाज करदी ऐ। कुकें दी सैलरी दिक्खी लैओ, आशा वर्करें दी सैलरी दिक्खी लैओ, आया दी सैलरी दिक्खी लैओ, कोई इस बक्खी ध्यान निं दिंदा। कम्म सब तों ज़्यादा एह् करदे, भाएं एसपीओ होए बेचारा ते भाएं इक स्कूल दे अंदर कुक होए, इं'दी सुनवाई कुतै निं होंदी। एह् आखदे न कि सरकार इस बक्खी बी ध्यान देऐ ताकि इं'दे लोकें दे बारे च बी कोई गल्ल चुक्की जाई सकै। ते एह् साढ़े कोल अज्ज दे आए दे जेह्ड़े मुद्दे असें तुसेंगी दस्से न। ते कल फ्ही मिलगे नमें प्रोग्राम च। ते प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खेआ, लाइक करना, शेयर करना, कमेंट्स बी जरूर करने। ओह् खबर दे बिच जेह्ड़ा कैप्शन ऐ, ओह्दे च मोबाइल नंबर ऐ, ओह्दे पर अपने फोटो ते वीडियो ते मुद्दे सानूं भेजदे र'वो।